जाई कैसे के पार जाई पवरे नया आवे मतारी तोहार छोटुआ बोलावे कैसे के पार जाई आवे ना बोलावे अरे कैसे के पार जाई पवरे नया आवे मतारी तोहार छोटुआ बोलावे कैसे के पार जाई जय हो जे जीवन में हमर सुननी है कि चंदनो भैया बड़े दुआरी वाले चल गए के बाड़े ना चल बोला वो लोग चलिए जाइए। हां राकेश के सुनवा तरन कोई बात ना सबके सुनो राकेश मिश्रा तो मंच के टंच कलाकार हो सुनवा तरन सुनत नहीं का सुनवा तरन और वो तो मंच के टंच कलाकार हो राकेश भाई ना वो तो एगो गाना 1 घंटा गावेले तो जम जाला। हां 2 घंटा बिहान हो गया ना वो हमर भाई है शिकायत नहीं करे हमारे भी छोट भाई हैं। अरे हो मालकीन तू ही सरगम साज के चोहबू तरा खुलेबू गोलुआ के लाज के हो मालकीन तू ही सरगम साज के चहबू तरा खुलेबू गोलुआ के लाज के चहबू तरा खुलेबू गोलुआ के लाज के अरे चहबू तरा खुलेबू छोटू गोलू संगे तोहार कि सोनू संग दिल संगे जे गीत लिखले बाड़ो। अच्छा यूट्यूबर का नाम ना लेबा है लोग यहां फैलावेला। हां ये लोग तो वीर आदमी हो एक बार इकरो नाम लेला नाम का ले भाई लोग खुदे हमारे हीरो हो। अरे तो यूट्यूबर गोलू छोटू वाह वाह अरे यूट्यूबर छोटू निष्ठा सिरावा झुकावे जय हो सोनू संग दिल संगे सिरावा झुकावे निष्ठा मने सरस्वती के कृपा से सही बात कि अवये मतारी तोहार अरे बबुआ बोला सिरावा झुकावे अब हो मतारी तोहार बबुआ बोलावे सोनू संग दिल संगे सिरावा झुकावे अब हो मतारी तोहार बबुआ बोलावे सोनू संग दिल संगे सिरावा झुकावे अब हो मतारी तोहार बबुआ बोलावे कि सोनू संग दिल संगे। अगर हमरो भजन निमन लागल तो ताली बजा के तनी आशीर्वाद दे दी सब। अब आई हम